जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो स्वागत है अपन चैनल दुर्गा सीजी व्लॉग में। तो आज मैं आप मन बर लेके आए हमर छत्तीसगढ़ के स्वाद संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के खान पान। हमर छत्तीसगढ़ में ये कढ़ी ह बहुत फेमस है संगवारी हो। जी हाँ संगवारी, ये हरे चन्नी में गारे वाला कढ़ी, झारा कढ़ी। तो चलो संगवारी हो, ये रेसिपी ला हमन बनाथन, कढ़ी के रेसिपी। तो हमन ये सामग्री देख लो संगवारी हो, ये हरे बेसन, एमा सान लेन संगवारी हो, पतला रोटी के लोई जैसे। और ये प्याज, मिर्ची और कढ़ी पत्ता, ये टमाटर भी काट चुके हन। ये हरे मही, और हमन फोरन बर ले हन, और ये सरसों, और आमा भी, एमा आमा भी डालबो संगवारी, तो आमा भी हमन काट चुके हन। तो चलो देथन हमन कढ़ाई में तेल, ओमा डालबो हमन ह सरसों के फोरन संगवारी हो। फोरन अच्छा से फूटही संगवारी हो, ओकर बाद डाल देबो हमन ह अपन प्याज, मिर्ची, कढ़ी पत्ता ला। एला भी अच्छा से चला लेबो संगवारी हो। ये देखो, चलात हव मैं ह, थोड़ा से लाल भूंजबो, ज़्यादा नहीं भूंजना है एला, हल्का हल्का से। अउ आँच ला कम रखना है हमन ला, इंडक्शन के ताव ला कम रखना है। तो ये देखो, फाइनली हमर प्याज मिर्ची ह भुंजा गे। अब एमा हमन डाल देबो टमाटर ला। टमाटर ला हमन काट के रखे संगवारी हो, बड़े बड़े पीस काटे हन। कढ़ी में बड़े बड़े पीस अच्छा लगथे संगवारी हो, तो आप मन अपन हिसाब से एला काट के डाल सकत हो, जैसे पसंद होही। तो एला टमाटर ला अच्छा से भूंज लेबो संगवारी हो। तो मैं इंडक्शन में बनात रही हूँ, तो लाइट बंद हो गई संगवारी, ओकर नाम से मैं बनात हूँ चूल्हा में। तो ये टमाटर ला देखो, कतना मस्त गल गे टमाटर ह। अब एमा हमन डाल देबो नमक, स्वाद अनुसार नमक डालत हन संगवारी हो। ये 2 चम्मच के करीब हरय नमक। अब एला अच्छा से हमन मिक्स करके भूंज लेबो टमाटर ला। टमाटर भूंजे के बाद हमन एमा डाल देबो आमा संगवारी हो। ये देखो, ये भुंजावत हे, ओकर बाद हमन आमा ल डाल देथन। ये दे, आमा ल डालत हन हमन ह। अब आमा ल डाल के हमन अच्छा से चला लेबो संगवारी हो, अच्छा से मिक्स कर लेबो। ये आमा भी थोड़ा से भुंजा जथे संगवारी हो, ज़्यादा नहीं लगय आमा भुंजई ह। तो ये देखो, मैं चलात हव, कतना मस्त दिखत हे आमा ह। आप मन एमा बारीक बारीक काट के भी डाल सकत हो संगवारी हो आमा ला। बारीक काटे से एकर खट्टापन जल्दी आ जाही, जल्दी जना जाही संगवारी हो। ये खाए में भी अच्छा लगथे बड़े बड़े पीस ह। तो ये देखो, आमा भी अच्छा से गल गे। तो हमन एमा डाल देथन मिर्ची पाउडर, थोड़ा से डालत हन संगवारी हो, एमा कच्चा मिर्ची अउ डला हे ना, तो 1.5 चम्मच हमन डाले हन करीब मिर्ची पाउडर ला। तो आप मन ह देख के डालहू संगवारी हो। ये हरे हल्दी पाउडर 2 चम्मच, 2 चम्मच हमन हल्दी पाउडर डाल लेथन संगवारी हो। ओकर बाद एला अच्छा से हमन भूंज लेबो मसाला ला। देखो संगवारी हो, चिपके ला ले रिसे, तो आप मन देख के भूंजहू संगवारी हो एला। हमर आगी ज़्यादा जलत हे, तो कम आँच में भूंजना हे, अच्छा से भुंजाही मसाला। कम में भूंजहू त ज़्यादा में ये नहीं भुंजावय। ये देखो, भुंजा गे। अब हमन डाल देथन 1 लोटा पानी, 1 लोटा करीब पानी डालत हव संगवारी हो, बाद में हमन अउ डालबो। एला थोड़ा चुरोना हे आमा ला, एकर खट्टापन ह आही संगवारी हो चुरोए से आमा के। तो एला अच्छा से मिक्स कर लेबो संगवारी हो। देखो, आमा ला अब हमन थोड़ा से अउ पानी डालत हन संगवारी हो, पानी अउ डालबो थोकन बाद में। त एमे आगी ला अच्छा से जोड़ लेथव। अभी मैं थोड़ा मही डाल लेथन संगवारी हो, मही ये 2 गिलास के करीब मही हरय, तो मैं डाल ले संगवारी हो। आमा डला हे तो कम खट्टा डाले हन हमन ह। ये देखो, आमा ला कलर भी मस्त आ गे संगवारी हो। अब एला हमन डबका लेबो, अच्छा से डबकही, ओकर बाद बनाबो हमन ह कढ़ी। देखो संगवारी हो, कतना मस्त डबकत हे। तो मैं ह ले हव चन्नी संगवारी हो, ये चन्नी हमन ह बनाबो अपन कढ़ी ला। ये देखो, कढ़ी ला ही चन्नी में बनाबो संगवारी हो। तो मैं थोड़ा से लोई ले हव, ये देखो, थोड़ा से लोई, ये दे हाथ में पानी छू छू करना हे संगवारी हो, थोड़ा पानी गीला रही, तभे ह चन्नी से गिरही संगवारी हो। तो अच्छा से दबा दबा के हमला एला करने ला है कढ़ी ला। अच्छा से दबाना है संगवारी हो, तभी नीचे गिरही अउ डबकही तभी डालहू संगवारी हो, नहीं तो एक जगह ये जम जही अउ फिर बोलहू अच्छा से नहीं बनिस हे, आप गलत तरीका से बताथव करके। तो पानी अच्छा से डबकही तभी एला गारहू संगवारी हो, नहीं तो एक जगह यह माढ़ जही। तो अउ पानी भी ज़्यादा करहू अउ एला अच्छा से गारहू दबा दबा के, पानी डाल डाल के। देखो, मैं दबा दबा के करत हूँ। तो हमन जतना लोई बनाए रहेन संगवारी हो, ओतना ल हमन ऐसे गार लेबो संगवारी हो। देखो, तो चलो बने रहो वीडियो में, सबो कढ़ी बन जाही तब आप मन ला देखाहूँ संगवारी हो, सबो गरा जाही त मैं आगी ल जोरत हूँ, अच्छा से बनही जल्दी से। और हाथ ह पूरा जरत रही संगवारी हो ताव में। तो हमर कढ़ी ह बनही संगवारी हो, ऐसे दबा दबा के बनाबो त, नहीं तो पूरा माढ़ जाही संगवारी हो। हमला जल्दी जल्दी करे ल पड़ही एक ला। आप मन चम्मच में भी कर सकथव, चम्मच में भी बन जाथे संगवारी हो, बड़े वाले चम्मच रहिथे ना ओमा, झारा में। तो ये देखो कतना मस्त कढ़ी होवत हे। देखो संगवारी हो, मैं उठा के भी देखात हूँ आप मन ला। ये चम्मच में एला अच्छा से हिला लेना संगवारी हो, ये एक जगह जम जही। ये देखो, पानी कर करके अउ करे लगथे संगवारी हो, पानी डाल डाल के गीला होथे। ये देखो, पूरा फाइनली ये ह पूरा निकल गे संगवारी हो। देखो संगवारी हो, ये एक भी हे नहीं है, जमे नहीं है, पूरा अलग अलग है हमर कढ़ी के दाना ह। तो आप मन भी ऐसे ही बनाहू संगवारी हो, ज़्यादा पानी करके ही करहू, अउ एला डबक लिही तभी डालहू संगवारी हो, अउ कम करहू एकर आँच ला या पानी ला तो यह चिपक जाही। तो आशा है संगवारी हो आप मन ला मोर वीडियो जरूर पसंद आइस होही। अगर आप मन ला वीडियो पसंद आइस होही तो प्लीज़ एक लाइक, एक शेयर और सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो, ताकि मैं आप मन बर अउ नया नया रेसिपी लाहूँ। और मोर चैनल में तो बहुत सारे रेसिपी डलाए संगवारी हो, मैं बूंदी वाला कढ़ी के भी डाले संगवारी शॉर्ट वीडियो में। मोर शॉर्ट वीडियो में नया नया रेसिपी हेवय संगवारी हो। मैं ह अब नया रेसिपी लॉन्ग वीडियो में भी डालत हूँ संगवारी हो। मोर लॉन्ग वीडियो भी मया दुलार रखे रहू संगवारी हो। धन्यवाद संगवारी, मिलथन नेक्स्ट वीडियो में।